आए, काल पूर्णमासी थी अर निरी नहाण गई, मन्नै तो बेरा भी ना लाग्या, नहा आया हूँ अर गंगा जी का नहाण था। ए बेबे, इब तो बस कोन्या, छोटे छोटे थे खूब नहाया करते, याद तो भतेरी आवां सै बात है। माँ। हाँ बेटी। तेरे पायां में होया आराम? भड़क लाग रही थी, न्यू कहती है कि भड़क लाग रही है। आए, इस उम्र में तो भड़क ए लागेगी। ए माँ, आज मैं दवाई दूंगी, तेरी सेवा पाणी करूंगी, तड़के शाम तेरे पां दाबूंगी, भड़क क्यूकर आ जाएगी तेरे धोरे? ए बेबे, ले ओ तो भगवान ने कहूँ, थम तो इतने गुणिया बालक होगे, भड़क तो आवेगी ना, जब भी उल्टी चली जाएगी। सही बात कह है माँ। आ री माँ। हाँ। मन्ने तेरे ते एक बात करनी थी। हाँ, ये दो करे। अच्छा, आ री माँ, मैं न्यू कहूँ, इब ते मेरी माँ का आराम हो गया और उसने अड्डे ताईं छोड़ आ, चली जागी। हाँ, ए घर की, ए बावली, तू क्यों छोड़ आवां? आड़े रह लेगी, दो टूक दूभर सैं उसके। ए बेटी, मुश्किल तो ठीक होई है, तू खंदा दे। उड़े जाके फेर बीमार होई तो कुण संगवावैगा उसने? ए माँ, बावली। मैं तो ज्यादा कहूँ हूँ, बेटी की माँ ना अच्छी लाग्या करे, कोई पड़ोसी के रा के कहेगा? आए, हमने गोबर गरवाणा सै, पाणी लेवाणा सै, हैं? घर में हागणा और घर में खाणा और घर में रहणा। ए, ये बात आगे मत कर दिए, तेरी माँ अपणा आड़े रहवेगी और आराम तै कर सेवा बेटी। ए माँ, तू तो बहुत अच्छी, चाहूँ तो मैं ही थी अपणी माँ नै आड़े राखण की, फेर मन्ने सोची, हाँ। मका कदे तू छो में आवे, ज्यां ते मैं तो बस ए बेटी, मेरा भी टाइम पास हो जाएगा, उस ते बोलूंगी, बतलाऊंगी। आए, इस उम्र में तो माणस ने माणस चाह्या करे। सही कह है माँ, इब तो मैं बहुत राजी होगी। और तम है ना दोनों जणी घाम में बैठ के और अपणा घाम लाया करो, काम तो मैं आप कर लूंगी, ठीक सै ना? ठीक सै बेटी, कोई जरूरत नहीं है खंदाण की, आड़े रहवेगी। ठीक सै माँ, मैं चाय बणा ल्याऊँ और गोली ल्या दूँ तेरे ताईं, अच्छा? ना बेटी, चाय की जरूरत है, गोली तो मैं आप ले लूंगी पाणी गेल्या। ना माँ, गरम पाणी में इब ल्याई मैं, तू न्यू ना रहा कर, ठीक सै ना? तू हंसे है ना, जब जी लागे मेरा भी। कर सेवा पाणी खूब। ठीक सै माँ। बावली। आए, देख, दाब के न्यू करके न्यू, अर ओ माँ बोले आड़े रहवेगी, हैं, ना कहूँ अरे, अत न्यू माने मेरी माँ की मारी जले, आ यू खसमाना कौन ओटेगा, हैं, सांड यू झोटा यू, हैं, बेटियां करण ती अच्छी लगेगी, पर करूँ के, मैं भी ठीक सै, जा राख लेगी ना या, ऐसे कचोदा पर कचोद मारूंगी, भाजी नहीं ठ्यावा या। खड़तल ना टोर तो मेरे टूक हुआ। आ, बता, यो तो देख किसा चाला पाट्या, हैं? मैं तो न्यू सोचू थी, अक ले मेरी सासू ए न्यू कह देगी, ना बेटी, ना खटावे तेरी माँ, आच्छी ना लागे, समाज के कहेगा, हैं? और इन्ने तो बेबे आपे न्यू कह दी, अक रह जाएगी बेटी, हम बोल बतला लेंगे, इसका उड़े कौन सै? आए बेबे, मन्ने तो कोन्या मेरी माँ न्यू आच्छी लागती, कोई पड़ोसी के कहेगा, ए फलाणे की सासू आड़े सै, मन्ने तो बे कती नहीं सुहावे। अर मैं के कह के काढूं, जब अगली ए ना हाँ भर दी, अर ते मेरी माँ है, मैं तो कहती भी आच्छी ना लागूं। ए भगवान, कोई तो मौका इसा दे, अक मैं अपणी माँ ने इसके घरां घाल दूं, मन्ने तो कती नहीं सुहाती। एक या मेरी सासू है, न्यू कर दे, न्यू कर दे, मेरे तो या है ना बर्दाश्त होती, इब दो दो होगी, बता क्यूकर ओटूंगी इन्ने। इब ताता, इब सीळा, साबत दिन मैं तो न्यू ए मंडी रहूंगी। ले पाथ दूंगी टिक्कड़। ए बेबे, हो गया आराम। अर बैठी बैठी के मोटी होंगी। माड़ा नवा पाणी घाल ल्याई छोरी का, एक आधा काम घटा दूं, खड़ी खड़ी पोछा तो हंडाए दूं, झाड़ू तो काढे दी छोरी ने। हे भगवान। न्यून सी हट ले चौधरण, के करण लागी तू? हैं? चौधरण, माड़ा हंडा देती, रेखा ने घणे काम हो ज्या सै। वाह, बात सै, बैठी बैठी के मैं मोटी होंगी, इब आराम होए गया। फिर ये पोचे मारेगी, तो अपणा उड़े ना मार ले, हांडे बिराणा पोचे मारती आ। हाँ ए जी, के भूंडी चाले की बात है? इसका मतलब तो मांगे तो पड़ी सूं, या तो राजी ना थी, कोन्या? बस वाह, बस छोरी बटेऊ बढ़िया थे, जो दवाई दवा दी रे, इलाज करवा दिया रे, इतने दिन न बादी। मन मन नै छोरी नै भी फांसी चढ़ा री हो। अर भाई बात सै बेबे, मेरे तै चौंध चढ़ री थी, अक सासू बहुत बढ़िया, दे मन देख खण शांति नहीं। बोल्या, बोलूं भी कोन्या, अर तरले का मार दूं, सारे गेर ते आप आ जाएंगे। आई न्यू के जी लागेगा मेरा। ना बेबे, ले छोरी का यो तो काम करवा दूं, पर बेबे जाएंगी, अरे कोन्या, एक दिन का टका। आए बोड़िया। काकी राम राम। राम राम, कित जा है? गोसे ले आऊं तू। ठीक है। क्या हो गया? ठीक है, लिया। हाँ। तेरी माँ ठीक सै के? हाँ, ठीक सै काकी तै। क्या राम है? हाँ, इतना आराम सै। बेबे, तेरी सासू फेटी थी। है। के कहती? न्यू कहती, अक पड़ी सै छोरी के शर्म ना आंदी, बरड़ावै थी नरी। उससे के कहे तै मन्नै बुलाई। अक भाई तेरी माँ बीमार हो रही सै, उड़ै के काका ताऊ सै, के तेरे भाई सै, आड़ै संभाल लिए बेटी। फिर क्या तै कह थी वा? के बेरा बेबे। होगा काकी तेरे? ना, सुणन में कोन्या, मेरे आगे कहवै थी कती। अच्छा। और न्यू कहती बोले, मेरे तो दवाइयां के लागे हैं, के गलत के आवे है बोल्या। कर दो। हैं? नरा खा सै। दो बर का बेरा, तीन बर का बेरा, के बेरा कितना तक खा सै दिन में तो। अरे काकी, वा बात सै, पेट खड़ा हो है, यो तो जब मांगेगा, ते बणा तो पड़ेगा, और दवाइयां के भी लागेंगे, उसके कहे तै मन्नै वा राखी, ना तो मैं तो राजी भी ना थी, मका कोई अगड़ पड़ोसी के कहेगा, अक फलाने की माँ सै, और तई वा उन्हें कह दी, तै मन्नै राख ली, ना तो मैं तो घाल दूँ ये, और मैं तो कहूँ भी थी, ला अड्डे पर बैठाया हूँ। के बेरा बे, मेरे आगे तो खूब बरड़ावै थी। अच्छा। छोरी के पड़ी सै, शर्म ना आंती। कहवै तो वा ठीक सै, राख के तै ठीक सै पर काकी। इब कहवै तो मैं के कह सकूंगी? ना बेटी, ठीक सै, तू तो अपना फर्ज निभा रही, के करे जब? तन्ने तो करना ही पड़ेगा। यो ठीक ना करती वा, अक भाई आगे तो बुलाई लेवे। और ये तो उसकी गलत बात सै बेटी। या ठीक बात कोन्या। नहीं तो गलत बात सै, तू तो इब अपना कर दी, तन्ने दिखा सै कोई कोन्या करणिया। ए, राजी तो मैं भी कोन्या, के बूझेगी। पर काकी, वा बात सै, इब आगी तो संभालनी तो पड़ेगी। और किसके बारणे गेरा, हैं? ठीक सै, तेरी सासू तो नरी बरड़ा थी बेबे, मैं तो ज्यां तक कहूँ थी ना, मेरे के आंट थी। ना, ठीक सै काकी। आए, देखे ना, मेरे आगे तो मेरी सासू इसी सुथरी तरिया न्यू बोली, ना बेटी, आड़े खा पीवेगी, दोनों बतलावेंगे, चौधरण टाइम पास हो जाएगा। और ई पड़ोसण आगे वा न्यू रोवे, आए वा तो दोगली सै, इस तै अच्छा न्यू ए ना कह दे जी मैं कहूँ थी, अक जा बेटी बैठाया आराम हो रहा सै, चाहूँ तो मैं भी ना थी राखणी, पर वा बात सै बेबे, जब उसने राह बंद कर दिया तो राखणी ए पड़ी। अर इब तो मैं घालूंगी, मन्ने तो ओडा मिल गया, इब कती भी ना राखूं, इब ले आई को तेरी भाभी। देख किसी लोटी सै मारी, बैठी हो देख बे। आ गई बेटी। आ गई। तू न्यू बता। क्या हो गया इबे? आए, आए, तेरी आए, आए ना सपड़े कत्ते भी। ठीक है। के बताऊं, ठीक सी होगी थी के मैं उल्टी घल गई खाट में। टेंशन बन गई बेटी। क्या की टेंशन? आड़े तो तू न्यू ए बोलेगी। सुन ले बात, इतना ही सा आराम हो रहा सै, और तू अपने घरा चली जा, ठीक सै ना? आए, तू भी न्यू क्यूकर बोले सै? तड़के ते तेरी सासू और ढाला बोले थी, मेरा जब का दिमाग घूम रहा है, हैं? सासू की तो तू मने है ना, तू तो मेरी पेट की जाई सै। ए भरमा हो रहा है पेट की जाई, ठीक सै? ई मैं है ना गोसे लेन गई जबे, मैं न्यू कहूँ चार लुगाइयां ने फेटी, चार न्यू कहा है, तेरी सासू तै न्यू बेड़ा, तेरी माँ के बारे में न्यू कहे, इतना खावे, मारे इतने रुपये लवा दिए, इतना वो दवा दिया, ए भरमा मेरे तै कोन्या सुनी जाती, ठीक सै ना? तन्ने दवाई लेनी है, इब तो दवा दी और अपने चली जा, इब तो आराम हो जा। दवा दी, दो चार दिन में चली जाऊंगी बेटी, स्त्री ढाला हो जा, जमा पे ना डटूं, मेरा के जी लग गया बेटी का। दो चार दिन हो रहा सै, मन्ने तो तू एक मिनट भी ना सुहावे, पहले बता दी सै। मेरे तै नहीं ये लुगाइयां की सुनी जाती, ठीक है? अरे इब है ना, 5 आली बस आगी, 5:30 आली, उसमें बैठ के चली जा। वा आज तक ना कहे का न मेरे ऊपर तली होगी, मेरा घर बसण देगी कि ना बसण दे, न्यू बता दे। रेखा, या उम्मीद नहीं थी बेटी तेरे तै। उम्मीद तो मन्ने भी तेरे तै ना थी, अक आड़े पकड़ेगी तू। वा उन्नै कह दी थी कि उठ गई थी, गम खा के बैठ गई थी। अर बेटी तू भी न्यू कहेगी तो, अरे मन्नै के नहीं करया तेरा? माँ, मानूं सब किमे करया, पर इब तू न्यू बता दे, मेरा भरया घर का नाश करेगी के? न्यू सोचा है के अक मैं बिना ए घर की हो जा, मन्नै भी अपने धोरै बैठा ले उड़ै। ए बेटी, इतनी ठाडू मतना बोल, लोग सुनेंगे, के कहेंगे, अर तड़के चली जांगी मैं पहली तै। पर माँ, तड़का हो रहा सै, तू इब्बे चली जा, ठीक सै, ले तेरा झोला ल्याऊं मैं। हाँ, इब्बे चली जा। हाँ, इब्बे चली जा पर माँ। ए, शर्मा ले। मैं भी न्यू ए सोच रही थी अक मेरी सासू कुछ ना कहती, पर पाछे तो बेरा आवै सै दुनिया आगे। 5 तै ऊपर टाइम हो रहा सै, रात के बेटी घणी बड्डी आँख मीची तड़का लिकड़े। तू कैसी जवान सै, हैं? अक तेरा क्यां का डर सै? बड्डी लुगाई सै, किसे की हो की बाइक डटवा कर, नहा धुवा कर बेटा छोड़ दे, उड़े ताईं चली जाइए, हैं? ठीक सै बेटी। नादान सै ना तू। चली जाऊंगी। हाँ। ले, मेरा झोला पकड़ा दे। भाड़ा तो होगा तेरे धोरै, अर भाड़ा तो होएगा, के टेंशन ना लेती। ए बावली, मेरे पै भाड़े होते तो उड़े रह लेती। बेटी, पड़ोसियां पै मांग मांग के ना अपने दवाइयां का पूरा पाड़ा था, फिर भी ना आराम, जब तेरे धोरै आण के पड़ी थी। वा पेंशन कर की तो जाया करै, के चोरा के ले जाया करै उन्नै? ए, वा दवाइयां में गई। दवाइयां में। इसी के दवाई होगी। कईयां के, ऐ कौन सा मेरे कई हजार सै, बुढ़ापे की पेंशन सै बेटी। फेर कितने तो तेरे बटेऊ ने ला दिए, हैं? म्हारी तो सारी खेती की कमाई तेरे लागण लाग गई, 2 महीने हो गए, ठीक सै, एक चीज मंगा लूं, तेरे बटेऊ पै न्यू कहेगा, तेरी माँ का पूरा पड़ जाओ थोड़ा सै, मेरे भी फांसी देवा री सै। 100 रुपये दे दे बस, 100 रुपये दे दे बेटी, दे दे। ए पर माँ, 50 रुपये सै, ले जा तो ले जा, ठीक सै। आगे अपना बाइक बुइक पर चली जाइए। 50 दूं सूं, ल्याऊं सूं तेरा झोला। हाँ, ये 50 में तो ना बाजै। अर गै टाइम हो रहा, के बेरा मन्नै किमे थ्यावै, ना थ्यावै। हाँ, इतनी शांति भी कोन्या के मैं तड़के चली जांगी। मेरै न्यू ना जचै थी। अर देख, माड़ी सी हिम्मत होई थी, मखा ले एकाधा काम डगा, किमे हिम्मत बणेगी, छोरी एकली दुखी ना होगी। हाँ, तड़के उस सासू नै इसी कही थी, मेरा तो जब सत लिकड़ गया था, उल्टी बीमार होगी बेबे मैं तो। चालूं और के करूं, बेटी नै इसे जवाब दे दिए। अरे, न्यू कह दे, बेटा बेटी बराबर हो सैं। आज मेरा दो आंगल का जिंगड़ा होंता, मेरा उड़ै किमे बहू छोरे होंते, मेरी या बिरान माटी होती। आई, ये मेरी तो डिगण की भी आसंग कोन्या। अर न्यू कह सैं निकम्मी चली जा, उड़ै कौन सा मेरा कोई सेवादार बैठे सैं। हाय, अड़ै तै मेरी नणद आली छोरी ना सै। हाय, मन्नै तो वा कती माँ के सी मान्या करती, पर मन्नै कदे उते प्यार नहीं करया। वाए बात सै बेबे, बखत पड़े मैं एक रात उड़ै काट लूंगी। देखी जागी जीजी, वाए बात, दो रोटी तो देवेगी, कह लेगी, मामी तन्नै मेरी गेल्या के करी थी। पर बेबे, अब मेरी बेटी नै जो करया सै ना, इसी तै कोई दुश्मन भी ना करै। ते मन्नै न्यू के बेटी, मैं तड़के पहली तो चली जांगी। कोई राह नहीं है बेबे, कोई किसे का नहीं। आज कती चौंदे टूट गए, न्यू सुनी थी। कोई किसे का नहीं, सब मतलबी है। आज अपने पेट का भी खून मतलबी हो जा है। माँ बाप की इतनी भी ना सोचै, अगर टाइम या बडंगड़ी कित जाएगी। बेबे, ले, आए, ले, उनके घर तो पहुंचूंगी। अर मन्नै तो उनके घर का भी ना बेरा, बूझते बूझते जाणा पड़ेगा। हनुमान सा तो सै, एक बै गई थी मैं। ए, या तो इसी सीळी बात चालै, कती गहरा जाडा बणावैगा राम। है ना? ए बेबे, सीळी सीळी चालै कती। आ री, न्यू कहूँ सूं, देखूं के खजान के, म्हारी भाणजी ब्याह राखी सै। आड़े से था उनका घर, अर मैं तो भूल रही सूं, बता दे ना। ये वो रहा, देखे फूलां का जो पेड़ा है ना, वो उन्हां का घर सै। सै तो नरम काम पर बेबे बहुत शरीफ बालक सै। ना, छोरी तो वा सूधी सै, म्हारी भाणजी कती काट्यां में समान की सै। अर मैं उनकी मामी सूं, अपणी छोरी का थे दोनों आड़े ब्याह राखी सै। अच्छा। अर पहले मेरे आली ब्याही थी। अच्छा, तो की मामी है हाँ, तू? या पाछे ब्याही सै, फिर उसने करवाया था यो रिश्ता। अच्छा। बेबे बहुत सूधे बालक सै वो। ना, सूधे तो मन्ने बेरा सै, घणी आच्छी सै म्हारी भाणजी। अच्छा, वो। किवाड़ तो खुली है सा। हाँ, ये रिश्ता तो मेरी बेटी का आया था। और देख, भाणजी ब्याही मन्ने अपनी बेटी से बढ़िया घर में ब्याही। ना, ये वाहे बात सै बेबे, इस छोरी तै मैं आँख्यां में आँख मिलाण की नहीं, मन्ने इतना बड्डा दगा करया। अर देख, आज मेरी बेटी ने कह्या करां ना, दगा किसे का सग्या नहीं। मेरी बेटी ने मेरी गेल्या दगा कर दिया। बेबे भाई बात ब्याली काट दी सै, बो कै आया, बो री सूं, काटूंगी। हे भगवान, पां गेंद धरूं सूं, जा सै पाछे नै। कित बड़ी सा छोरी। ए ज्योति, ज्योति। ए मामी, न्यू क्यूकर दर्शन दिए? ए बेटी, बैठ जा। हिम्मत कोन्या, के दर्शन दिए? ले, तेरे खातर पाणी ले आऊं, एक बार रुक जा। हाय, हाय, किस मुँह तै बतलाऊं छोरी गेल्यां। देख के नरम काम, ढूंढ के जंगा बटोड़ा सा कती। ले मामी, पाणी पी ले। मेरी छोरी ने देख्या किसी कित ब्याह दी। बेटी। ठीक सै मामी? हाँ, ठीक सूं, कती बीमार चाल रही सूं। अच्छा। अरे, मैं तो 1-1.5 महीना हो गया उधर आ रही थी रेखा धोरै। अच्छा। अर बेटी, मन्ने न्यू कही तड़के चली जाऊंगी। ये मेरे मुंह तै ना पाटती बात, के बोली मन्ने। रात रात भी ना रोकी? ना रोकी बेटी। अर मैं तो जिंदगी में इस छोरी का आऊं नहीं। इसी के बात होगी, इतना माड़ा मेरा पेटा भर गया। अर बेटी, किमे उकड़ तुकड़ होई सै के? छोटी मोटी कोन्या हुई। और? कती ए घर तै काढ दी बेटी। अच्छा, इसा जुलम करया उसने? अर बेटी, तेरे तै मैं किस उस तै रोकूं, किस आज रात रात नै रोकूंगी बेटे, तड़के चली जाऊंगी। ए मामी, मैं तेरी बात की कोई काली नहीं मान रही, ठीक सै? तू आड़े रह, तन्ने हम बढ़िया से डॉक्टर के दिखावांगे। बेटी। ठीक है, इब तन्ने रात ने मैं तड़के कुकर जाण दूंगा ना बीमार ने, न्यू बता। दुखी नहीं करूं मेरी माया। ना मामी, हम कती दुखी नहीं। ना, हमारा जिसा ब्योंत सै ना, हम तन्ने उसे दिखावांगे, ठीक सै? मैं अपने घरां चली जाऊंगी मेरी माया। तू न्यू बता, घरां तन्ने कौन दिखावेगा, कौन तन्ने संभालेगा, हैं? बेटी, मैं अपने घरां चली जाऊंगी। ना, मैं तन्ने जाण कोन्या दूं, तन्ने बढ़िया से डॉक्टर के दिखाऊंगी, आण दे सूरज ने। बावली बेटी, आज तो उन्ने धक्के मारे सैं, काल नै बेटी तेरे तो धक्के लागेंगे, उससे पहले मैं आज रात रात नै रोकूंगी। ना मामी, तू मेरी ओर तै टेंशन फ्री रह, कती धक्के नहीं मारूं, कती बढ़िया तरियां रखूंगी और दिखाऊंगी तन्ने, ठीक सै? पाणी पी ले तू आराम तै। हाय बेटी, तन्ने मेरा इतना कमाया, तेरे छोटी सी के माँ बाबू मर गए थे। और? अर मन्ने तेरे तो कुछ नहीं दिया। अर रेखा के देख, कर्जा करके भी दिया बेटी, सारी चीजां तै मन्ने घर भर दिया उका। अर आज मेरे तै ए मामी, कोई बात ना। वो जवाब दिया जो दुश्मन तै भी ना दे। जिसी बात उसने करी ना, उसके भी आगे आ जाएगी। ठीक सै, माँ गेला कौन करया करे इसी? आखिर नै माँ ए तो सै तू उसकी। पाणी पी ले आराम तै। चाय बना दूं? बना ले बेटी, दो घूंट चा पीऊंगी, रोटी नहीं खा, मेरा भीतर भर रहा है। सूरज आ जाएगा, इब उससे बात कर लूंगी, ठीक सै? ले, मैं चाय बना के ल्या दी तेरे पे। ये कितनी राजी बोली सर, कितनी चौड़ी होगी, न्यू कोड़िया मिली है, जणु की सगी माँ मिलगी। ना, ये बेटी तो घणी बड़ी आत्मा की सै, पर मन्ने माड़ा करया। मन्नै अपनी बेटी बेटी छाती कै लाई अर सारा काम ही पकड़वाया, अर धोरे तै कुछ नी दिया इत। सुणै है के? हाँ। लगा ली के? लाण देगी तो लाऊंगा। न्यू कहूं थी, मेरी मम्मी आ रही मेरी। तेरी मम्मी? हाँ। बीमार हो रही थोड़ी बार आई। इब्बे आई, थोड़ी बार होई, चाय दे के आई सूं। अच्छा, वा जिन्नै तू जिसनै मैं पाली थी। अच्छा। हाँ। सुदेश मामी आ रही सै? सुदेश। ठीक, ठीक है। और उसे नै पाली थी, मेरे तो माँ बाप ना थे। हाँ। उसे नै ओड़ जोड़ करी थी। बीमार हो रही सै? बीमार हो रही सै, अपनी छोरी कै गई होगी। हैं। रेखा कै। हैं। काढ दी घर तै, बीमार है, रात नै कर दी चालती। किसे किसे आदमी है देख। और न्यू बीमार काढ्या जाया करै आदमी। तू देख ले यार, दिखा लेंगे इसनै बढ़िया से डॉक्टर कै। मेरा सासू कोन्या, तेरा माँ कोन्या। कोई ना, दिखा लेंगे जब माँ नै, हैं? बढ़िया से माँ डॉक्टर बराबर दिखा लिए, और मेरे तो मुंह तै माँ ए लिकड़ै सै। माँ ए बरगी सै। चलो। मैं सोचूं थी, मखा दिखा लेंगे बढ़िया सा। दिखा लेंगे, तू चिंता क्यां की कर रही है? चिंता तो कुछ ना कर रही। चिंता में लागी और बार बार ठोडी कै चिंता कोन्या उसकी, न्यू टेंशन होगी एकदम देख के ना, बीमार कुकर आई है। चिंता मत कर। वो ओड़ घरां जाण की भी कोन्या। न्यू कर ना। दिखाओगा उसनै ओड़ै? थोड़ी और पकड़ा दे, दो चार पूळे और पका दे। तू एक बोड़ा चालिए तो फेर भी हो जाएगा काम, फेर करवा दूंगी। चाल तो तू घर है, चाल। और के, फेट ले एक बार। बढ़िया लागी छर्री। चाय पानी पियावां थोड़ा। राम राम जी। राम राम जी, राम राम। और परिवार सुख शांति? हाँ, बढ़िया जी, कति जमा सब ठीक सै। तू तो रेखा तो कई दिन की आ रही सै, आज क्यूकर दर्शन दे दिए? कई दिन की आ रही थी, बीमार थी जी मैं, मेरी हिम्मत ना थी फेट जाऊं ज्योति तै। हाँ। आज थोड़ी सी मखा चाल ले ज्योति तै फेट आऊंगी। तड़के जाणा था मन्नै। ठीक है। फेर मखा ज्योति धोरै फेट के जाऊंगी। वाए बात सै, मन्नै तो पाल राखी सातां तै। इसी मन्नै रेखा, इसी मन्नै ज्योति। हाँ। न्यू बता, मेरी भाणजी सेवा पाणी बढ़िया करी सै के ना करी सै तेरी? एक नंबर की, एक नंबर की। क्या ही ढाल तै भी बुराई नहीं। अच्छा। और ते मन्नै तो टाइम पे रोटी मिल जाए। अब जो कहूँ, जो टाइम पे देवे है, थारी नणद की छोरी। चोखा, चोखा। तब घणा बढ़िया करया तमने। ज्योति बड़ाई ले रही सै, सेवा बढ़िया करी सै थारी। तेरे तो वाए बात सै चौधरी। छोटी सी पाली थी तुमने। हाँ, हाँ। बेरा लाग्या था मन्नै। और ते बहुत बढ़िया संस्कार दे रखे अपनी भाणजी तै। वाए बात सै, मैं तो अपनी बेटी मान्या करती। संस्कार तो मन्नै उस तै भी दिए थे, पर कोन्या काम आए। किसते? ए, के कह दी, क्यूकर बुराई करूँ नी बेटी की। रेखा। रेखा? वा भी भलाई ए ले रही सै। के करया उसने? ना, ना, क्यों मना करया? भलाई ले रही सै खूब। अरे, 2 महीने में भी संभाल दी। कह थी, बोली संस्कार तो उसने दे रखे थे। वो लिकड़ गई थी, हाँ, बढ़िया दे रखे थे जब। हाँ। बढ़िया संस्कार दे रहे सां, अपने सासू बहू आदमी के भलाई ए ले रही सै। मेरी ना ले रही तो के हो गया, अपना बसाओ। ठीक सै, भलाई लेनी चाहिए, बुराई में कुछ ना है। ना तो दुनिया की बहू नै, बहू बेटी न्यू चुगली काटती हांडेंगी एक दूसरे की, एक दूसरे की। पर थारी भाणजी तै कति घर तै बाहर नहीं निकलना। अच्छा। और जाके तक दे शहर में महीने 2 महीने में के हो गया? हाँ, वो तो गृहस्थी है भाई। हाँ। रसोई का सामान है और सौ सामान हुआ है घर में, लेण देण शहर में तो जाना पड़ेगा। मेरे छोरे गेला जागी और कति एकली। चोखा, चोखा चौधरी, या ही मैं सोचूं थी भाई मेरी बेटी इज्जत तै रह जावे, माँ बाप थे नहीं, और अपना अच्छा कर्म करया तो भलाई ले ली, ना तो चौधरी आजकल बड्डे नै कोई चाहवै सै। ना कति बड्डे नै तो देख के इतने खड़सावैं हैं आजकल के बालक तो खास करके। मैं फिर भी रोटी पानी खाया कि ना खाया? आज तो मैं तड़के जाऊंगी चौधरी। अरे क्यों जाएगी? हाँ, बनाण लाग रही सै ज्योति रोटी। अच्छा, ठीक सै तो फिर। ठीक सै तो। हाँ, बनाण लाग रही सै। कर ले आराम। हाय, देख किसी बड़ाई करे सै। अर देख, उसकी सासू ने सुहाई ना, मेरी खुद की छोरी ने सुहाई ना, अर के बहाना लेके काढ़ी, लोग न्यू कह सै, लोग न्यू कह सै। अरे, उसकी सासू, उस बुढ़ंगड़ी ने न्यू नी शर्म आई है, हारी बीमारी माती ब्याह उठी सै, अर चली जाएगी। बोले, ये पोछे तो अपने घर ठिकाने मारिए ना बेबे, चाले पाड़ दिए। मन्ने तो लागे सै उनकी आपस में भी नहीं बनती होगी सासू बहुआ की। ठीक सै लोग लाजी, मन्ने देख के ना लड़ी होंगी। जीजी, मैं तड़के अपने चली जाऊंगी सुथरी ढाला, आच्छी भुंडी होकर ना लिकड़ूं। सुणे के? हाँ, सुणा। न्यू कहूँ थी, यो मम्मी जाण की कहवै थी, सुणा। मम्मी जाण की कह है? और आड़े राख ल्यूं के? राख ले, के दिक्कत सै? तड़के जाएंगी। है उसका भाई भावज ना, ना मेरा भतीजे, किसके सहारे रहेगी, कौन उसकी सेवा पाणी करेगा? कोई दिक्कत ना सै, ठीक है। तो मैं कर लूंगी, अपना घर खुला रहेगा। पर एक बात कहूँ। जरूरत होया करे। एक बात कहूँ, रेखा वाला काम ना करिए, कदे काल ने रेखा वाला काम कर दे। ना, रेखा वाला को ना करूँ मैं तो अपने। कदे होगी तेरी मारे धक्के फिर बेइज्जती होगी गाम में, होया करे इन बातों में। मैं ऐसा काम को ना करूँ, मैं तो बढ़िया सेवा पाणी करूंगी मामी की। राख ले जब। बाहर भीतर जावां, बड़ा आदमी की तो जरूरत हो घर में, खुला घर रहे, ताले मूंद मूंद। या बात तो सही कहे तू। है ना? मन्ने भी देख, माँ वर्गी लागे है कती। और? ठीक है। कर लेंगे सेवा। हाँ। माँ वर्गी सै। चल कोई ना, मैं छोटी सी पाली थी इसने, मेरा बतेरा करे बेचारी ने, जब ये तो तेरा ब्याही गई। अच्छा। और ना तेरे कड़े परथे हुए थे। घणी बात ना मत मारे, ठीक है? ठीक है। मजे ले रही है आड़े भी। बता के, क्या माँ? ना, भगवान की दात है। भगवान की दात है, ठीक सा। हाँ। मामी। हाँ बेटा। ठीक हो? हाँ बेटा, ठीक तो के सूं, आराम। ज्योति न्यू कह थी के मामी जाण की कह है। जाणा अच्छा है बेटा। कड़े जाओगे मामी, न्यू बताओ, हैं? बेटा, वाही बात सै, इब तो जाऊंगी मैं अपने घरां। उड़े घरां के सै, न्यू बता। अपने ठिकाने चली जाऊंगी। हैं? ना तेरा भाई भतीजे, ना तेरा को सब बालक है, हैं? या बात मैं कहूँ थी मामी ने। बेटा, मेरा पछोपा बहुत भारा सै। मेरे काका ताऊ बहुत अच्छे सै। रहण दे मामी, रे माटी हो जाएगी, कितै नहीं जाणा तन्ने, ठीक सै? मैं आड़े अपने आप दिखा लूंगा। रखेंगे, हम ना जाण दे। ए बावली बेटी, हर जिंदगी पार होया करे। ना, ना, हमारे घर के दवाई दवाएंगे। के बात कर रही है मामी तू? हम दवाएंगे तन्ने, हम ना जाण दे कितै। ए बावले बेटा, तेरा के ब्योंत सै? न्यू बता, ये तेरी छोरी कोन्या के? बेटा, मन्ने शर्म आओगी आड़े तेरे बाबू तै। मैं कोन्या रहूं। कुछ ना शर्म आवे, मेरी माँ की जगह, मेरी माँ की ठोड़ रही हो, ठीक है? माँ ने दवाई अपने ना मानते के तम हमने? ना बेटा, अपने क्यों ना मानते, अपने मानने थे जब बताई ना मैं। तेरे सारे टेस्ट वेस्ट सब कुछ बढ़िया तरियां करवाऊंगा, और तू आड़े रह, ठीक हो, पीछे भी कितै नहीं जाणा, तन्ने आड़े रहणा है, ठीक? घणा हंगा नी कर रहा सै बेटा। हंगे की वा बात है, तेरे धोरै ब्योंत होता ना तो मैं आपे कह देती बेटा, फिर दवाई बूटियां ताई मुश्किल हो जा। आजकल न्यू को ना 10-20 रुपये में दवाई आ जा बेटा। अच्छी बात कर रही है माँ। मेरे घणे रुपये लग गए सै। देख मेरे मुंह तो बार बार माँ ही लग रहा है, मन्ने मेरी माँ वर्गी दिखो कती। ठीक है, न्यू बता मेरी माँ होती, उनका के म्हारी बीमारी हो जाती तो उन्होंने धक्के मार के काढ देता मैं। उसने नहीं दिखावा। वो का नहीं। मान जा मामी। इलाज करावे। हाँ बेटी, समझा ले, फिर काल न तन्ने भी बीड़ी धरती होगी बेटी, बाहर का कोई न्यू कहेगा, ए देख, रेखा की माँ आड़े पड़ी सै, और या तू चिंता मत करे। दुनिया ने कहण दे मामी, हम अपने दम पर रखांगे, ठीक सै? इब हम तेरे जाण को ना दे, माँ ने दवाई दुआ ले, तो माँ ही कहा करांगे हम तो। तू रेखा आली बात ते डर रही सै, कदे आड़े भी वो काम हो जा। वो काम नहीं होगा ही ना, मैं काट दूंगा। ना बेटा, न्यू तो मन्ने यकीन सै अपनी बेटी पे। हाँ। न्यू तो मन्नै छठी सी पाल राखी सै रे, मन्नै बेरा कोन्या, मुंह में बोल भी कोन्या। बात सुन ले। कह लेती। कदे भी दिक्कत नहीं आनी चाहिए। ना, मेरी ओर तै टेंशन फ्री रह। हाँ। अर माँ नै इब्बे दुआ ले दवाई। ठीक सै तो बेटा। चल। चल तो बेटा, दवाई लेके आड़े आ जाऊंगी। हाँ, चल माँ। ले रुपये पकड़ा दिए, बटवा धरया मेरा उड़ै। हाँ, ये देख, ये तो मन्नै अपनी सगी माँ के सी मानै सै, अर मेरे पेट की नै मैं दिन छिपा काढ दी। वाही बात सै बेबे, बोले अपणा कुण जो अपणी में पड़ै, या ही मेरी सै बेटी, जो अपणी सेवा करेगा वो ही अपणा। अर बेबे, वाह वाह, बड्डे आदमी धोरै तो दुआ सै, मेरे धोरै तो कुछ नहीं। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै, बच्चां नै प्यार, बिचल्यां नै आशीर्वाद, म्हारे तै बड्डा नै राम राम जी। हमनै जो नाटक बणाया सै तमनै देख लिया होगा। अंगूरी। ए बेबे, बड्डे आदमी की सेवा करनी चाहिए, अर जै तम सेवा करोगी तो कल थारी हो जाएगी, ना तो डेगरे नै डेगरा बेबे तैयार है। 16 आने की बात है बेबे। अर करोगे सेवा, पाओगी तुमनै मेवा। अर बेबे, बड्डा आदमी राम के नाम लेवेगा, जब सेवा पाणी होगी तो, अर सेवा पाणी नहीं होगी, दुनिया के बिरड़ा नै तांडेगा। अर जीजी, वाही बात सै, बिरड़ा होगा तो बददुआ ही लिकड़ेगी उसके मुंह तै। अर बेबे, तो ऐसा काम नहीं करना चाहिए, बड्डे की आत्मा नहीं दुखानी चाहिए। अर जिसी सेवा करोगी, थारी हो जाएगी बेबे। अर वाही बात सै, चाहे पड़ोसी की भी कर लो बे, बड्डा आदमी दुआ देगा। कर्म ही पूजा है भई, अच्छा कर्म करो, उसका कर्म बणै है, अर बुरा कर्म करेगा तो उसका कर्म अगले जन्म ताईं भी बिगड़ै है। भाई, भगवान के नाम पर ध्यान धर के अर अच्छा कर्म करना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवै, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। और पसंद आवै तो शेयर कर दियो।